नाम लेत्रो अरे हजे मपुई मई ममंग फममिमनी हेंगालके उरबा दम फमदना लेदना ngairibni mi pudna laibni adu thapuk se sudin chille ne kanam leitro nim dilagle paw langkra na te da dum thokle ni da mafam se anghal ga na mayam se da gari gura na pai hira engineer amana ama yung ai mamang ki pungdum gum le ba hai cinema hall ni manung de cinema hall kra lai sino moi bheran dagi engineer ka lai ni mai mayum se sire fajidre hum ni अच्छी याद रे ब्रो कना कना करी हमनी ले हम लोग वालेकुम अस्सलाम अनि कलेक्शन हेलो ब्रो ने याद रे ने अच्छी यार रो दा अंजर खान ने अच्छी अदुम कयामत का अदुम नक नखिबे मता जाद रदी मणिपुर की ने अच्छे हयंग आखिरी वक्त हांगलपगी चांस ले था जे देदा फनी कलेक्शन नहीं दे आने आइब था जे बोवाल या सरकार दे सुबथा था जे दरे सरकार दे सुबथा था जे दरे खरे लौराम को थिंग जलक पे उधर ठोक लबो उधर बो थो दि फैनी थबु कन सूरी ए मयांग मही सुदिन कन थबु सूरी मनुंग सिदा सिगी नाकल से मसूल होइरे सिगी नाकल से मसूल होइरे मयाई से लेरे मयाई से मेन मयाई दुनी दिरेंगी सनापति ओइरे हे जिक थोपनी फैना तो थिंगु थिंगा दि फै सिरे मीम चली हालके सिमयुम निको आई चंग्रे बाही इंजीनियर नि मखोय की डेकोरेशन की इंजीनियर नि मा चंग्रेम नि इताव आयो मुझे वो रिताव जुबर रिताव आयो नुआरी मुहिद्दीन अबू बकर हाय ब्रो कम तौरी नुआरी अदुम फमिनी आई मी पुरक्तना लाइए दूसरे आई गाड़ी गुरा दो सी बेंटली हार्डुनी मुल्सान हार्डुनी मांगों दे तों हल्लेगी नि थाउदन इन लाखिब से इक्वलता दे हरी ब्रो कहीं ने इक्वलता दे इंतर सिनम का सुकने लावरी से सुरोक तनी ने फमी से इताव सुरोक तनी ने फमी से सुरोकता से उरा बेसी सुरोक ने से मेगी पीस ने से मैं के मेरे से सुरोक ने पार्क ने चौ पार्क ने है नहीं रहे कार फौदी माने कार से दी अतांग बकार नहीं अतांग बकार ने मादु करी हाई नि सिकुम बसी वाखल खलुई आम नते द या कोई ना तरे रक हमको पोक लेगा तरे रक हमको सऊदी दे लेरेगा सु तालेगा सु लेबा ngam लोई दबा कार ने सेंगना हाइदा कनानो दिस मैसेज इज हेल्प फॉर रिव्यू हर से कनानो माई मैसेज हम आदला आखरी से न्यू अपडेट ती होजिक मासी कनुम निना लमहांग निना सिदा हाइब दो खितंग नुआय रोय अपडेट ती मयामम लाई अदे मथक्ता होजिक कनुम मनु आइ दे याम साथिने लामसि तौरे गजा मनु आइ दे होजिक लैरबो मखोय ब्रिगेड मयाय ने याम कन्ना कनुम तौवे अदु सुरोक निना सिदा मयामम ताम निना
ꯑꯗꯨꯅ ꯁꯤꯗ ꯑꯞꯗꯦꯠ ꯇꯧꯔꯛꯄꯗ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯔꯣꯏ ꯍꯣꯔꯦꯟ ꯂꯥꯏꯚ ꯊꯣꯛꯂꯛꯄꯗ ꯑꯞꯗꯦꯠꯇꯨ ꯇꯧꯖꯔꯛꯀꯦ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯩꯅ ꯑꯗꯨꯝ ꯂꯥꯏꯚ ꯊꯣꯛꯂꯛꯏꯁꯤꯅ ꯑꯩꯅ ꯂꯥꯛ ꯈꯣꯠꯄꯁꯦ ꯆꯠꯄ ꯈꯣꯠꯄꯁꯦ ꯑꯁꯤꯒꯤ ꯁꯤ ꯌꯦꯡꯉꯨ ꯁꯤ ꯃꯤꯒꯤ ꯄꯥꯔꯛꯅꯤ ꯑꯖꯥꯟ ꯂꯥꯎꯔꯕ ꯑꯁꯔꯖꯥꯟ ꯂꯥꯎꯔꯦ ꯐꯣꯟ ꯇꯧꯔꯛꯑꯅꯤ ꯁꯣꯏꯗꯃꯛꯀꯤ ꯑꯣ ꯍꯧꯖꯤꯛꯀꯤ ꯃꯈꯣꯏ ꯇꯧꯅꯔꯤꯁꯤ ꯃꯈꯣꯏ ꯇꯧꯅꯔꯤꯁꯤ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯇꯍꯔꯤꯔ ꯑꯜ ꯁꯥꯝ ꯍꯥꯏꯔꯤꯕ ꯑꯗꯨꯒꯤ ꯒ꯭ꯔꯨꯞꯇꯣ ꯑꯗꯨꯗ ꯌꯥꯎꯔꯤꯁꯤ ꯑꯜ ꯀꯩꯗ ꯌꯥꯎꯔꯤ ꯃꯗꯩꯗꯤ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯒ꯭ꯔꯨꯞ ꯃꯆꯥ ꯃꯆꯥ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯒ꯭ꯔꯨꯞ ꯃꯆꯥ ꯃꯆꯥ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯀꯩꯅꯣ ꯇꯧꯔꯒꯅꯕ ꯍꯧꯖꯤꯛ ꯁꯤꯔꯤꯌꯥ ꯂꯧꯖꯤꯟꯈ꯭ꯔꯤꯁꯦ ꯑꯗꯨꯏ ꯃꯊꯛꯇ ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯦꯞꯇꯤꯅꯦꯟ ꯏꯖꯔꯥꯏꯜꯅ ꯀꯝ ꯇꯧꯔꯦ ꯍꯥꯏꯕꯗ ꯒꯣꯂꯥꯏꯟ ꯍꯥꯏꯠ ꯍꯥꯏꯅ ꯍꯧꯖꯤꯛ ꯂꯩꯕꯗꯣ ꯒꯣꯂꯥꯏꯟ ꯍꯥꯏꯠꯇꯨꯁꯨ ꯀꯝ ꯇꯧꯔꯦ ꯍꯥꯏꯕꯗ ꯒꯣꯂꯥꯏꯟ ꯍꯥꯏꯠꯇꯨꯗꯒꯤ ꯍꯦꯟꯗꯣꯛꯇꯅ ꯑꯇꯣꯞꯄ ꯂꯝꯁꯨ ꯀꯥꯕꯛ ꯑꯃ ꯂꯧꯁꯤꯟꯈꯤꯕꯒꯤ ꯄꯥꯎ ꯑꯃ ꯂꯥꯛꯑꯦꯕ ꯑꯇꯩ ꯂꯝꯁꯨꯅ ꯃꯈꯣꯏꯅ ꯀꯦꯞꯆꯔ ꯇꯧꯕꯒꯤ ꯑꯗꯨꯏ ꯃꯊꯛꯇ ꯍꯧꯖꯤꯛꯀꯤ ꯒꯣꯂꯥꯏ ꯍꯥꯏꯠ ꯍꯥꯏꯔꯤꯁꯤꯗ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯃꯈꯣꯏꯅ ꯂꯥꯟꯃꯤ ꯃꯍꯩꯁꯦ ꯂꯣꯏꯅ ꯑꯗꯨꯗ ꯀꯩꯅꯣꯝ ꯇꯧꯈ꯭ꯔꯕ ꯁꯦꯝ ꯁꯥꯗꯅ ꯐꯖꯅ ꯀꯔꯤꯒꯤꯗꯤ ꯃꯈꯣꯏ ꯈꯪꯉꯤ ꯁꯤꯔꯤꯌꯥꯁꯤꯗ ꯐꯖꯅ ꯁꯔꯀꯥꯔꯁꯤ ꯄꯥꯟꯈꯤꯕꯒꯤ ꯃꯇꯨꯡꯗ ꯒꯣꯂꯥꯏꯟ ꯍꯥꯏꯠꯁꯦ ꯇꯥꯜꯂꯛꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯕꯁꯤ ꯃꯈꯣꯏ ꯈꯪꯉꯦꯕ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯌꯥꯝ ꯑꯃ ꯋꯥꯔꯤ ꯂꯩ ꯃꯗꯨ ꯑꯩ ꯍꯣꯔꯦꯟ ꯐꯖꯅ ꯂꯧꯔꯥꯡ ꯃꯆꯥꯗ ꯂꯥꯏꯚ ꯊꯣꯛꯂꯛꯄꯗ ꯀꯩꯅꯣꯝ ꯇꯧꯒꯦ ꯑꯗꯨꯏ ꯃꯊꯛꯇ ꯍꯧꯖꯤꯛ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯕ ꯄꯥꯎ ꯑꯃ ꯍꯥꯏꯕꯨ ꯍꯌꯦꯡ ꯑꯌꯨꯛ ꯑꯩ ꯕꯦꯔꯦꯟ ꯆꯪꯒꯅꯤꯕꯅꯤ ꯑꯗꯨ ꯑꯩꯅ ꯄꯨꯅꯤꯕ ꯒꯥꯔꯤꯗꯨ ꯏꯁꯇꯥꯔꯠ ꯍꯧꯗ꯭ꯔꯦ ꯅꯍꯥꯟ ꯅꯣꯡ ꯅꯤꯅꯤ ꯁꯨꯗꯥꯅꯤ ꯑꯃꯈꯛꯅ ꯄꯨꯈꯤꯕ ꯑꯩ ꯒꯥꯔꯤꯗꯣ ꯑꯗꯨꯅ ꯄꯨꯔꯒ ꯃꯥꯅ ꯉꯔꯥꯡꯁꯤ ꯂꯣꯛ ꯂꯣꯜꯂꯝꯗ꯭ꯔ ꯃꯥꯜꯂꯦ ꯑꯗꯨꯅ ꯂꯥꯏꯠ ꯊꯥꯟꯖꯤꯟꯗꯅ ꯊꯝꯂꯝꯕ ꯃꯥꯜꯂꯦ ꯑꯗꯨꯅ ꯍꯧꯖꯤꯛ ꯏꯁꯇꯥꯔꯠ ꯍꯧꯗ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏ ꯒꯥꯔꯤꯗꯣ ꯑꯗꯨꯅꯤ ꯑꯋꯥꯕ ꯍꯥꯏꯕꯨ ꯑꯗꯨ ꯑꯦꯝ ꯗꯤ ꯑꯅꯤꯁ ꯄ꯭ꯔꯥꯏꯁ ꯀꯌꯥꯃꯨꯛ ꯂꯩꯒꯦ ꯄ꯭ꯔꯥꯏꯁꯁꯤꯒꯤ ꯒꯥꯔꯤꯁꯤ ꯏꯇꯥꯎ ꯁꯤꯗ 4 ꯂꯥꯈ 4 ꯃꯤꯂꯤꯌꯟ ꯍꯥꯏ ꯃꯥꯜꯂꯦ ꯑꯗꯨ ꯇꯥ ꯃꯥꯜꯂꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤꯗ ꯑꯩꯅ ꯌꯦꯡꯕꯗ 4 ꯀꯔꯣꯔꯁꯤ ꯃꯨꯜꯁꯥꯟ ꯏꯁꯄꯤꯠ ꯍꯥꯏꯗꯨꯅꯤ ꯃꯥꯏ 320 ꯐꯥꯎ ꯏꯁꯄꯤꯠ ꯌꯥꯎꯔꯕꯅꯦ ꯁꯤꯂꯤꯟꯗꯔ ꯅꯤꯄꯥꯜꯒꯤ ꯒꯥꯔꯤꯅꯤ ꯑꯗꯨ ꯁꯤꯗ ꯃꯣꯏꯅ ꯍꯥꯏꯕꯗꯤ 4 ꯃꯤꯂꯤꯌꯟ ꯍꯥꯏꯒꯠꯂꯤ ꯈꯪꯉꯤꯕ꯭ꯔꯥ 4 ꯃꯤꯂꯤꯌꯟꯁꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯂꯥꯈ ꯃꯔꯤꯅ ꯇꯥꯕ 4 ꯀꯔꯣꯔ ꯍꯥꯏꯕ ꯇꯥꯔꯦ ꯑꯗꯨ ꯃꯔꯨꯛ ꯇꯥ ꯃꯥꯜꯂꯦ ꯒꯥꯔꯤꯁꯦ ꯁꯦꯝ ꯑꯩꯈꯣꯏ ꯔꯣꯜ ꯔꯣꯁꯀ ꯆꯞ ꯃꯥꯟꯅꯩ ꯃꯃꯜꯁꯨ ꯈꯪꯉꯤꯕ꯭ꯔꯥꯅꯦ ꯑꯩ ꯍꯣꯔꯦꯟ ꯂꯥꯏꯚ ꯊꯣꯛꯂꯛꯀꯅꯤ ꯂꯧꯔꯥꯡ ꯃꯆꯥꯗ ꯑꯗꯨꯒ ꯑꯇꯩ ꯑꯇꯩ ꯄꯥꯎꯗꯨ ꯐꯥꯎꯅꯔꯁꯤ ꯍꯧꯖꯤꯛꯇꯤ ꯑꯖꯥꯟ ꯂꯥꯎꯔꯦ ꯑꯗ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯔꯣꯏ ꯊꯝꯖꯔꯒꯦ ꯍꯥ